बॉडी वेट हे 60 किलो। छत्तीसगढ़ के लौंडा मन ला चैलेंज हे। वेट हे देख सकत हो 150 किलो। छत्तीसगढ़ के लौंडा मन ला ओपन चैलेंज। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, नवा वीडियो में स्वागत हे। अउ ये भैया का बोला सुनो, 10 रुपया में आव कहाथे। अउ एती धनिया मिर्ची वाले, अउ एती भुआल भी हे, संगे संग एती धनिया मिर्ची जो चिल्हर विल्हर सामान लेथे ना, उकर मन बर हे। अउ एती भुआल भी हे। अउ ये जोशी भाई ला जानते हो संगवारी हो, अभी छत्तीसगढ़ के जम्मो लौंडा मन ला एक चैलेंज दे रिसे, तो वीडियो में बने रहो, अलग अलग दिखाबो। अउ ये भाई तो मुस्कुरात रिस यार, वीडियो बनात हस कहिके। हाँ, भारी खतरनाक। अउ एती बर हे हमर भैया, है ना? तो हमर डहन यार टमाटर 40 रुपये किलो चलत संगवारी, तुहर डहन कतिक चलत हे, कमेंट में जरूर बताहू। अउ हमरो गांव थोड़ा ठीक ठाक भराथे संगवारी हो, है ना? तो वीडियो में बने रहो, आप मन ला दिखाथन भजे वजे वाले भी दुकान ला ओकरो बनात हो, तो वीडियो में बने रहो, दिखाबो। तुहर डहन कब बाजार होथे संगवारी हो, तेला कमेंट में जरूर बताहू। अउ ये जीवन भाई ला जानते हो संगवारी हो, डोंगरगढ़ के जो मंडी हे ना, वहाँ चिल्लाए के काम करथे, है ना, बोली लगाए के काम करथे। एक कोती देख सकथो संगवारी हो, मांस मटन के मुर्गा उर्गा के दुकान लगथे, है ना। ये दे, तो देख सकथो संगवारी हो, ये साइड वीडियो में आप मन ह। अउ संगवारी हो, आप मन के डहन कौन से दिन होथे बाजार, तेला कमेंट में जरूर बताहू। अउ वीडियो के एंड तक बने रहू, बड़ा भजिया वाले घलो वीडियो बनात हूँ, है ना। अउ एती भाई ह मुर्रा सेव के दुकान लगाथे, जो कि मुरमुंदा, हाँ, मुरमुंदा कैसी, हाँ, हरे, मुरमुंदा के हरे। अउ ये भूतली के भाई हरे, जो गुपचुप सेंटर खोलथे। वीडियो में बने रहो, अउ आप मन ला दिखाथन, है ना। तो संगवारी हो देख सकथो, तो वीडियो में बने रहो संगवारी हो, अउ आप मन ला दिखाथन। ये तो हमर बंदे, निरंजन बंदे कथे ये दे। अउ भाजी पाला सब, भिंडी भिंडी सब रखे रखे हे। अउ जम्मा टाइप से धनिया मिर्ची वाले एला दिखाई डर रहे हूँ, दोबारा दिखात हूँ आप मन बर वीडियो। भुआल भी हमर। जोशी भाई ह वीडियो बनाहूँ तुम्हर कहिके खकवा गे रिस मोर बर, इंस्टाग्राम में पोस्ट कर दूँ कहिके, भारी खकवा गे रिस मोर बर। हाँ, अब एला दिखाई डर रहे हो तुमन ला वीडियो में संगवारी हो। हाँ, आप मन बर तो ये दे नाश्ता के दुकान के हो ना, तो नाश्ता दुकान लगाथे भैया मन ह। ये भैया पिपरिया के हरे, अउ एकर इंस्टाग्राम आईडी भी हे गोलू, हाँ, गोलू करके हे। तो देख सकथो संगवारी हो, हमर गांव के बाजार के भीड़ ला आप मन ह। मिलथन संगवारी हो एक नया वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।